छपु विदेशी बाखं न्यनादिसँ। बाखंया शीर्षक दु कार चिठां लाःगु चा। थुकिया च्वमि जोहन ग्रिग्स। बाखं थुकथं न्ह्यानाच्वन। थ्व खँ दोस्रो विश्वयुद्ध जुइ छुं ई न्ह्यःयागु खः। न्यूयोर्क शहरय् कार मरुपिं जिपिं छखलः जक। जिमिसं सामान न्याःबलय् सेटल्यान्ड जातिम्ह सलं सालीगु, निचाः घःचाः दुगु खःचाय् तया हयेगु। चार्ल्स डिकेन्सं च्वयातःगु डेभिड कोपरफिल्ड नांगु उपन्यासय् च्वंम्ह छम्ह पात्रया नां क्वकयाः जिमि मामं व सलयात बार्किस नां छुनाब्यूगु खः। बोनी बार्किस सलया तुतिइ तानातःगु नँया ख्वःयागु सलं जिमित छकःपतिं चीमि जूगुलिं गिजय् यानाच्वं थें ताइगु। क्लर्क जागिर यानाच्वंम्ह जिमि अबुयात तलबं जिमि छेँ खर्च यायेत मगाः मजू। तर इलय् ब्यलय् म्हमफुपिं थःथितिपिन्सं वासः यायेत जिमि अबुयात दुःख बियाच्वनीगुलिं जिमि छेँ खर्च यायेत धौधौ जुइगु। जुजुं जिमिगु छेँ तकं बनं लाये धुंकल। न्हिं न्हिसित माःगु सामान नं जिमिसं पसलं थिंका हयेगु जुल। जिमित तिबः बीत जिमि मामं छकःपतिं धयाच्वनी, "च्वँ मस्त, संसारय् नैतिक धन ति तःधंगु छुं धन मदु।" जिं झ्वक्क यानाः धायेगु, "तर छिगु नैतिक धनं ला कार न्याये मफु नि।" तर मामा चीमि जूसां, मगाः मदु जूसां, छेँज्या बांलाक हे न्ह्याकाच्वंगु दु। छेँया न्ह्याइपुसे च्वं, सकलें लय्ताः। छेँ गथे स्वर्गतुल्य यायेमाः धयागु कला मामं स्यू। अथे जूसां बार्किसयागु सलगः ग्यारेजय् हिले मफु। छन्हु आकाझाकां जिपिं च्वनाच्वनागु शहरय् फुइँ पिहां वल। सतक मोर सभय् मू सतकय् तःपाःगु खाः दुने च्वंगु शोकेसय् ब्वयातःगु छगः चुल्लुसे च्वंगु लालगु न्हूगु कारया अन फुइँ जुयाच्वन। व कारयागु चित्ता मोर सभय् दकलय् लिपांगु न्हिखुन्हु खोले याइगु खः। चित्ता चाय्कूबलय् सन्ध्याकालय् लसतां 12 मुइकल। जि होलया छकू कुनय् मन थातय् मलाय्क दनाच्वना। छतां बेसयागु दबुलिइ तयातःगु कारय् खनेदय्क तःप्वाःमछि स्पटलाइट प्वाल्ल थीक च्याकाच्वल। मेयरं चित्ताया अड्कलय् तयातःगु छगः खाःयागु थलय् ल्हाः दुछ्वःबलय् सकसिया नुगः भारभार मिंकाः स्वयाच्वन। जिन्दगी थथे नं जुइ धकाः जिं गबलें मतिइ मतया। उलिमछि अड्कलय् द्वहं लिकाःगु अड्कलय् जिमिगु हे लानाच्वन। देवं कार मरुपिं जिमित फाइदा जुइकथं जिमिगु अड्कलय् पिहां वल। अन तयातःगु लाउडस्पिकरय् जिमि ब्वाइगु नां पिहां वल। लसतां 3 याये जि दबुलिइ थ्यंबलय् जिमि ब्वाइत मेयरं कारयागु ताःचा लःल्हाये धुंकल। भिन्तुना व बधाईया हाःसः नापं जि व जिमि ब्वा व हे कारय् च्वनाः छेँय् वना। बैठक बाहेक छेँ छकां खिउँसे च्वं। छेँ न्ह्यःने दिकातःगु कारया न्ह्यःने च्वंगु झ्यालं जः पिहां वयाच्वन। सलगलय् बार्किस सलं ताःहाकः जुइक सासः दुकाःगु ताल। जि लय्ताःगु अझं मद्यूनि। लसतां ब्वाँय् ब्वाँय् वनाः फुं फुं मिंक जि लालगु कारय् ल्हातं उसि यानाः खापा चाय्काः जि कारय् दुहां वना। कार दुने समाः व न्हूगु कारयागु नस्वालं जि पुलकित जुल। थीगु ड्यासबोर्डय् जिगु मिखा चाःहिल। ल्यूनेयागु सिटय् याउँक फ्यतुनाः नाइसे च्वंगु डनलपय् बुलुं छ्यं दिकेत्यनाबलय् न्ह्यःनेयागु झ्यालं ब्वाइगु ख्वाः खन। कारं पिहां वइखतं जि ब्वापाखे वना। वय्कः झर्के जुयाः धाल, "जितः पं वये मते, हुँ उखे।" बौ नं मुइक दाःगु जूसा जि उलि नुगलय् स्याइ मखु जुइ। वय्कःया बोलिं जितः साप नुगलय् तीत। छेँय् वनाः मां बैठकय् च्वनाच्वन। मामं धाल, "नुगलय् स्याके मते बौ, छिमि बौया नैतिक तनाव जुयाच्वन। वय्कःया तनाव क्वमलात झीपिं हालिहिले मखु, सुम्क च्वनाच्वने।" "कार चिठां लात, नैतिकताय् छु खँ?" जिं न्यना। मामं धाल, "सायद व कार झीगु मजुइ फु, थुकी छगू खँ दु।" जिं धया, "छु खँ?" चिल्लाय् दनाः धया। "कार चिठां लाःगु लाउडस्पिकरं घोषणा याये धुंकल नि।" मामं हानं धाल, "म्वाल, त्वःति बौ।" टेबल द्यःने ल्याम्पया क्वसं निकू राफल चिठा तयातल। उगु ल्याः थसिकथं 348 व 349 खः। कार चिठां लाःम्हय्सिगु राफल चिठा नम्बर 348 खः। मामं धाल, "स्व बाबु, थ्व निकू टिकटय् छुं पाः ला?" जिं धया, "छु पाः हौ? चिठां लाःम्हय्सिगु टिकट नम्बर 348 खः।" 348 नम्बरया टिकटया छकू कुनय् बुल्लुक सिसाकलमयागु अंग्रेजी आखलं K च्वयातःगु खनी। मामं धाल, "K यागु छु मतलब स्यू ला? केन्डिक, अथे धइगु जिम केन्डिक, छिमि बाःया मालिक खः, स्यू।" मामं मू खँ धाल, "छिमि बाःनं थः मालिकयात नं राफल चिठा न्याये वल धकाः न्यंगु जुयाच्वन। जिमं छ्यं जक क्वानाः ज्यू नि धाःगु भरय् बाःनं थःगु हे ध्यबां टिकट न्याःगु जुयाच्वन। 348 नम्बर टिकट जिमयागु नामय् न्याःगुलिं उकी सिसाकलमं K च्वयातःगु। जिमं थ्व बारे छुं मस्यू। व K आखः इँद्रय्‌ज्वरं याउँक म्हुयाछ्वये ज्यू। जिगु बिचारय् थ्व छुं तःधंगु खँ हे मखु। करोडपतिम्ह जिमयाके दर्जनं मयाक ततःखाःगु छेँ व थिकेगु कार दु। व तःखाःगु बंगलाय् च्वनाः दर्जनं मयाक च्यः भ्वातिं व ड्राइभरत लहिनाच्वंम्ह। वयात ला अज्याःगु कारया छुं मतलब हे मदु।" उकिं जिं क्वःछिनाः धया, "व कार ब्वां हे काःसां छुं पाइ मखु" धकाः धयाबिया। मामं चिसलं धाल, "जिं स्यू, वय्कलं थःगु बुद्धि अनुसारं ज्या याइ।" थुबलय् जिमिसं ब्वाः वःगु पलाः नं सिल। उत्तेजना जूगुलिं जिं सासः फिनाः वय्कः तप्यंक फोनपाखे वन। गबाय् जाय्काः केन्डिकया फोन वइ छम्ह च्यलं ल्ह्वन। केन्डिक द्यने धुंकूगु व न्ह्यः स्यंकी वय्कः तसकं तं चायादी धकाः चाहिँ च्यलं धाल। उकिं ब्वां च्यःयात फोन हे दक्व खँ छगू छगू यानाः कन। कन्हय् खुन्हु जिमि निम्ह ड्राइभर स्टेसन वागनय् थ्यंकः वल। व न्हूगु कार यंके न्ह्यः इमिसं ब्वाइत छगू बट्टा सिगार उपहार कथं बियावन। जिं थःम्हं हे कमाय् याये धुंकाः तिनि बल्ल जिमिसं कार न्याये फत। परिपक्व जुइ धुंकाः बल्ल मामां न्ह्याबलें थथे धाइगु, नैतिक दँ थें ज्याःगु धन मेगु छुं मदु। थ्व खँया अर्थ जिं थुयावल। न्हापायागु खँ लुमनीबलय् जिमियात चिट्ठां लाःगु कार बीत ब्वां फोन यानाच्वंगु इलय् थें जि आःतक नं तःमि जुइ मफुनि। बाखं क्वचाल।